न सिंध एक्शन कमेटी पारां समूरी सिंध जे डिविज़नल हेडक्वाटर्स में बुखड़ताल कई वई जेकी चोवीहनि कलाकनि जी बुखड़ताल पंहिंजी पुॼाणी ते पहुती आहे सिंध यूनाइटेड पाटी मुख़्तलिफ़ जेके उनमें जमायतूं शामिल आहिनि उन्हनि जा अॻुवाण मौजूदु आहिनि अचो त उन्हनि सां ॻाल्हि मुतालबो हीअ आहे क़ौमी असम्बली में जेको नओं सूबनि लाइ राजा परवेज़ अशरफ कमेटी ठाही आहे जेकी ख़ुर्शी छा जी सरभराई में थी असां चऊं चऊं था हीअ ہی कमेटी आहे हीअ सिंध खे کے तौर ते सिंध खे विराइण जी हिकिड़ी साज़िश आहे छो जो جو एम क्यू एम जो पी डी एम सां ऐं पीपल्स पार्टी सां जेको मुआदो थियलु आहे हुनमें हिकिड़ो शिक जेकी शामिलु आहे त सिंध में असांखे एडमिनिस्ट्रेटिव यूनिट्स खपनि मुतालबो <laughs> हिकु क़ौमी असैम्बलीअ मां इहा कमेटी नवनि सूबनि ठाहिण जी कई वई आहे कई वञे छो त असां सम्झूं पिया सूबाई जेको हक़ आहे जो उहो फुरण थी चाहे वफ़ाक़ ॿियो जेके रेज़ुल्यूशन्स जेके सिंध असैम्बली पास कया आहिनि जो बहानो करे एक्ज़ीक्यूटिव पावर्स टैक्सेशन जा पावर ॿिया सरेंडर कया आहिनि रिसोर्सिस जा उहे सरेंडर कया फेडरल गवर्नमेंट ॾे इहो वापसि वरितो वञे का रिलीफ ॾियणो आहे कंपनी खे त सिधो प्रोविंशल गवर्नमेंट ॾिए न की पावर सरेंडर करे ऐं वफ़ाक़ खे पावर सूबे मां वफ़ा करे विहाणो करे मोटिया कोन्हनि उन करे इहे ॿई असां सम्झूं पिया त सिंध दुश्मन फ़ैसिला आहिनि जेके सिंध खे विराइण ऐं सिंध खे मफ़लूज करे ऐं ख़ुदि मुख़्तारी ख़तमु करण जा सामा आहिनि उन करे इन्हनि खे वापसि वरितो मुल्क जी मुआशी सूरत आल जेकर साल चेंज न आणींदा त हेतिरी ख़राबु न थिए इन जो वॾो सबबु इहो आहे करप्शन

छो तो सिंध जै तारीख़ी हेसियत में पाकिस्तान में शामिल थी हुई अज उन हैसियत ऊँ ही होजन खबे पाकिस्तान जो या पाकिस्तान जो कानून ने यो है, तो को कानून केंकुमरान के कं एम पी एम एन ए के अख्तियार ही को तारीखी हेसियत से हथ चुड़ कर खास तौर पर हाँ जो कुछ कन पिंधा वसीलन जै तरीके से नीलाम कन पद अब हुआ कल हुई नवा सूबा पा ऐं सिंध जे वसीलनि खे सिंध जे जेके हक़ आहिनि उहे वफ़ाक़वाले पिया कनि उन्हनि जे लाइ असां हीअ कल्ह खां वठी सॼे सिंध जे डिविजनल हेडक्वाटर्स में बुख हड़ताल कई ऐं मुतालबो हुओ त कंहिं बि सूरत में असां सिंध खे कहिड़े बि टुकड़नि में करणु न अदा ई कल्ह खां वठी बुखड़ताल ते वेठासीं कल्ह वी वॻे अॼु वी वॻे ख़तमु कई अथऊं ॿ इशूज़वर्नमेंट पंजाब पावर सूबाई पावर जेके आहिनि सो वापसि डेलीगेट करे पई बेक करे पई वफ़ाक़ी गवर्नमेंट खे ऐं ॿियो पार्लियामेंट कमेटी जेकी ठही आहे आए उहा आइन में अमैंडमेंट जे हवाले सां जेके आहिनि सो कोशिशि कंदी आइन में अमैंडमेंट करे नवा सूबा ठाहिण लाइ हमवार कंदा लेकिन इहा ॻाल्हि जेके आहिनि सो काफ़ी अर्से खां वठी जेके आहिनि सो सिंध जे माण्हुनि जे लाइ ऐं सॼे पाकिस्तान जे लाइ जेके तशीज़ल आहे सिंध जी औरत हमेशह जदोजहदनि में सो क़ौमी फर्ज़ु सम्झंदे अवलदस्ते जो किरदारु अदा कयो आहे सियासत में तव्हां ॾिसो माज़ी में त कालाबागनि जे ख़िलाफ़ु ॾिठो बलद्याती निज़ाम मन जो भी जद कौमी सद थौमी जदोजहद हली आ उनमें सिंध की औरत हमेशा अग्न अग्न रही है अज भी सदा ही सिंध अगे अगर रही इोई चव जव जैसा ती ससत में औरत के अग्न आण्यों जवा सियासत के मैदान में औरत बाशुर और न था कर उनखे जेकॾहिं तव्हां शमूलियत नथा करायो सियासत में त तव्हां कंहिं बि क़िस्म जी का बि सगारी न जदोजद त हलाए सघो न का जंग मत था करे सघो न ई तव्हां इन रहज़ननि लुटेरनि लुचनि को मुक़ाबिलो करे था सिंध एक्शन कमेटीअ जी चोवीहनि कलाकनि जी बुखड़ताल पंहिंजी पुॼाणी ते पहुती सिंध एक्शन कमेटी जे अॻुवाणनि जी तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी सदन चवणु आहे त फौरी तौर ते सूबनि लाइ जेकी कामेटी ठाही वई सिंध खिलाफ़ सिंध विराइण जी साज़िश उहा कामेटी रद्द कई वञे उनजो वापसि वरिती वञे ऐं ॿियो सिंध असैम्बलीअ मां करारदा पास कयूं वियूं आहिनि जंहिं ते सिंध जे मर्दनी वसीलनि जा इख़्तियार जी क़ानून साज़ी वफ़ाक़ हवाले कई वई आहे उहे ॿई जेके आहिनि फौरी तौर ते वरितियूं वञनि ॿी सूरत में सिंध एक्शन कमेटी जी तहरीक जो सिलसिलो एतिजाजनि सिलसिलो जारी रहंदो कैमरामैन काज़ी सागर असलम केटीएन न्यूज़ कराची